अउ उहें लोकसभा चुनाव के पहिली जगह-जगह मतदाता जागरूकता के कार्यक्रम चलाए जात हे। शासन प्रशासन के संग लोगन मन अलग-अलग तरीका ले मतदाता मन ला मतदान बर जागरूक करत हे। यही कड़ी म लवन म जागरूकता रैली निकाल के पीला चाउर अउ गुलाल के टीका लगा के लोगन मन ला जागरूक करे गइस। बलौदाबाजार जिला के लवन म मतदाता जागरूकता कार्यक्रम के आयोजन करे गइस। जागरूकता अभियान के कार्यक्रम म नगर पंचायत के अधिकारी कर्मचारी मन लोगन के बीच आके लोकतंत्र के परब म बढ़ चढ़ के भाग ले हे अउ मतदान करे के आह्वान करिस। बहुत अच्छा लगा है, सबको, नागरिकों को गुलाल लगाकर और पीला चावल देकर स्वागत किया गया है। और क्या अपील किया गया है उनके द्वारा, कब कि मतदान अधिकार है सबका और जरूर मतदान दें। मतदाता जागरूकता रैली नगर पंचायत ले निकर के शहर के भ्रमण करिस अउ रास्ता म चलइया लोगन मन के संग आसपास म व्यवसाय करइया मन ला पीला चाउर के टीका लगा के मतदान करे के आग्रह करे गइस। उद्देश्य यह था कि शासन निर्देशानुसार अभी जो लोग अपन मतदान हो रहा है, उसमें परसेंट कम आ रहा है, तो हमें ये निर्देश दिया गया है कि अधिक से अधिक मतदाता को जागरूक किया जाए, जिसमें अब मतदाता अपने मतदान का सही उपयोग कर सके। इसलिए नगर पंचायत लवन के द्वारा मतदाता जागरूक करने के लिए हम लोगों द्वारा 23 तारीख को एक रैली निकाला गया, जिसमें नगर पंचायत के अपने कर्मचारी, मितानिन, स्व सहायता समूह एवं अपने नगर के नागरिक सभी उपस्थित थे और उन लोगों के सहयोग से यह कार्यक्रम किया गया, जिसमें नगर पंचायत द्वारा अपने जो मतदाता हैं, उनको मतलब पीला चावल देकर यह आह्वान किया गया कि आप लोग अपना मतदान का सही उपयोग करें। जागरूकता रैली म लोगन मन म घलो उत्साह देखे गइस। लवन ले डिजिटल रिपोर्टर जगजीवन नारंगे के रिपोर्ट।